एगो बनारस के ख्याल के गायक आई रहले, ख्याल के गायक आइले, कहले जी अच्छा भाई बहुत सुंदर होखे होखे प्रोग्राम अलग अलग अपन शुरू कइले। बढ़ जा भैया बढ़ जा बढ़िया। अब भाई चैनल वाला परेशान भइल वाला तारा कपार के ना घिची लो। कहले ढोलक जे ठोकल है तो कहले कि ना ना तारा से ढोलक ना बाजी, दूसरा कोई के बोला के ले तू हट। अब गांव में भाई केहू लागल खोजाए जे भाई इतना बढ़िया गावत रहे उनकर आखिर बजाई के लोग कहल जे फलाना के बोलावा चिलाना के बोलावा 5-6 को ढोलकवा बदला कोई लोग। तब एक जना गांव के पुरनिया रहले, कहले जो हम बजा दे पुरनिया हमें तो हम ही बजाई गइले। अपन शुरुआत कइले, कहले जे अखिया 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 बहुत सुंदर बहुत सुंदर बहुत सुंदर। कहले और बना, कहले जे अखिया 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 ये देहाती है ना, देखो अखिया अखिया। गांव के लोग सकेता में पड़ल बजे भाई अब एकरा आगे कुछ कही, एकरा आगे कुछ कही ना, अखिया के कुछ आगे कही, फिर कहते रहे जे अखिया अखिया। अब गांव के लोग ललायत भइल बजे भाई अब कही कुछ बढ़िया बात कही, कहले जे अखिया अखिया। तले वही गांव के नाल बजावेला नाल पटकले, एगो के बोलौले कहे अरे सरवा अरे देखो से कर अखिया में का भइल मारा पड़ल के फूटल बता का 75 हाली अखिया अखिया अखिया। माने उनको गावे के कह नाम रह जाए अखिया अरे हरि दर्शन को अखिया हरि दर्शन को प्यासी। हरे गीत धन्य हो, ई गीत के शुरुआत कइले रहे ई केहू नहीं बता सकता। निमिया के डाढ़ में के गोल रहे केहू बताई? तू बताइबो तू बताइबो केहू ना बताई। ई हमनी के माता बहन गावे लालो तो आजो बुझल ज नया हो कि ना हो? बाप रे बाप, हमनी के सभ्यता हमनी के संस्कृति अपना माई से बढ़ के देवी आ बाप से बढ़ के देवता दुनिया में कोई ना। अपना माई बाप के एक लोटा पानी नहीं खाते आ दौड़ जाता रे बरहपुर। भोला बाबा पागल हमें ओहो चिन्हे लन ई जेकर जामल हो जब ओकर ना भइल ई काहे खातिर कहत रहल हाथ से कदे बताई जाने है जे हमरे के कहत आई देखि तो शंभू सिंह हमारा जोगिंदर सिंह जी 500 रुपया के है हमरा के भेजौले बने पुरस्कार। हार्दिक हार्दिक स्वागत बा, अभिनंदन बा, वंदन बा। भोले बाबा पागल ना हवे ओहो बुझेले ई जेकर जामल है जब ओकर ना भइल तई हमार होई ले जाओ ना पढ़ारा थारे उहे ले लिए जो उहे लिए तो पल देखता है जो भैया अपना माई बाप के सेवा करी हो, विचार करी हो। कहीं कालो जीवतिया का पर्व रहल कहीं आजो बा माने आजो हमनी के माता बहन लो हमनी के भूखल बलो बताओ 24 घंटा तक जे मुंह में पानी भी नहीं खे डालो उ महतारी कैसन बड़ी आ उ बेटा कैसन बड़े से महतारी खोखतिया करता बबुआ तने एगो सिरप ले ले 80 करोड़ बजरिया पस चुप रहो। परसों एक के लिया के दल रहनी ये पियत दिया ढरका दे दिया रुपया मैं एकदम बर्बाद कर देले दिया आ उहे जदी मेहरारू कहते कि ए राजा उहे मेहरारू कहते कि ए राजा जी बाजारे जाता रहा एक उठा लाली ना लेके आइबा तो मर्दा कहता जे एगो कहू ना दुकानी ध देता नहीं
बहुत दुकानिए ध देता नहीं। अरे पागल कहीं का अपना माई बाप का सेवा करो, हर एक फल मिली, चारों धाम ये बा, लेकिन बुझाई तब तो बुझाई, लेकिन बुझाई ना बुझाई। दू आदमी मिल के दू गो आँख, दू आदमी मिल के दू गो आँख, बाप रे बाप। सुनो लो एगो जरी तारा लोग गोड़ पर गिरता नहीं हट जा दुबे जी गौ नहीं में तारा लो मत आओ ठीक बा। दूसर बिजनेस धंधा करो लो। हाँ अब एक जना बना जाए तकिया धबछुआ तब बुझा जे उनावा नगर तक है ना।